तो आपां ने बताया, परिवारां का पुराणी दुनिया में बड़ा बुरा हाल है। जहाँ तक कई बार तो न्यू लागे है कि जो घर बार छोड़ के चले गए, वो बच गए। लेकिन फिर एक चीज खराब हुई है तो उसका सॉल्यूशन भी होगा, कोई समाधान भी होगा। उसते पलायन करे काम कोनी चाले। कोई चीज खराब होगी और आप उसने छोड़ के भाग गए, यो सही नहीं है। भगवान ने आके के संदेश दिया कि थम इसे में रहो, जो खराब हो गए घर उसके अंदर रहो, लेकिन उन्हें ठीक करांगे। यूं के यूं भी नहीं पड़े रहो कि बस टाइम पूरा करना है, एक एक दिन काटना है। जहाँ तक कोई ताशां पे बैठा रहे है, कोई ठेके पे बैठा रहे है, यो तरीका भी सही नहीं। आपां सारे मिलके इन्हें ठीक करांगे। तो इस टाइम में दुनिया का आखिरी ओड़ तो है, आपां बिल्कुल लास्ट चरण में हाँ। लेकिन या अच्छी बात है कि या जब अति हुई तो भगवान धरती पे आ गया। तो आपने तुलनात्मक चीज मिली है ईब, जब तै आपने ज्ञान होया, संगम युग जब तै शुरू होया, आपने दो चीज मिली है। दुनिया पुरानी भी है, नई भी है। च्वाइस आपकी है, आप किस साइड जाना चाहो। उड़ै पड़े पड़े सड़ के मरना है या नई दुनिया बनाण में पुरुषार्थ करना है, भगवान कानी खड़े होना है, यो गोवर्धन पर्वत उठाण में अपनी उंगली लगानी है, भगवान का सहयोग करना है, उसके अनुसार चाल के विश्व का कल्याण करना है और भविष्य में राजाई पद प्राप्त करना है। च्वाइस आपकी, आप के करना चाहोगे? लाइफ तो खत्म होनी है। आपके पास जितने 10 साल हैं, 12 साल हैं, या किसी के पास 2-4 दिन हैं, वो सारा का फिक्स है। और इसते फालतू टाइम किसी के धोरै है नहीं। संगम युग खत्म होने वाला है, और संगम युग खत्म होने वाला है का मतलब पुरानी दुनिया का विनाश होने वाला है। तो पुरानी दुनिया खत्म होनी है, मानी हमने सारा ने शरीर छोड़ के जाण खातर तैयार रहना है। शरीर छोड़ के उनने भी जाना है जिनने ज्ञान नहीं है, हमने भी जाना है जिसने ज्ञान है। लेकिन बाबा ने के बताया, नू अचानक तै झटका लाग के नहीं मरोगे तुम, आप आराम तै शांति तै शरीर छोड़ोगे बाबा की याद में। और एक इस चीज का बेरा ही ना हो कि गाड़ी ऊपर के उतर जाएगी या कोई एक ने दो ने बुला के ने म्हारा गला दबा देंगे, वो नहीं होगी। वो गति ब्राह्मण आत्माएं की कम से कम नहीं होगी। आप बाबा की याद में रहो, पुरुषार्थ करो, तो हम शरीर भी छोड़ के बहुत अच्छी तरह तै जावांगे और नई दुनिया में आवांगे और परम धाम में जावांगे तो बाबा के साथ जावांगे, वो भी एक मजेदार सीन होगा। ये सारी चीज बिल्कुल क्लियर है। तो परिवार भी, बाबा ने बताया कि एक वे परिवार भी हैं जिसमें कोई किसी ने बुला के किसी का टेटवा भींच दे है, कोई किसी के ऊपर तकिया रख के अर दो झटके मारे अर ले बात खत्म। फिर रोण पीटण भी लाग जाए वे आदमी जो मारे हैं पुलिस ने धोखा देने खातर। एक तरफ वो परिवार है, एक तरफ आपका यो परिवार है, जिसमें आपां मिलां हाँ, खुश होवां हाँ, एक दूसरे ते सीखां हाँ, एक दूसरे ने सिखावां हाँ, सेवा करां हाँ, फिर उन्हें देख के खुश होवां हाँ, ताली बजावां हाँ, हैं, इकट्ठे बैठ के भगवान की बात करां हाँ, सुणां हाँ, सुणावां हाँ, सेवा करां हाँ, ब्रह्मा भोजन खावां हाँ, और एक नई एनर्जी लेके, एक नई शक्ति लेके, एक नई उम्मीद लेके ने वापस अपने उस घर में चले जावां हाँ, जड़ै जाके ने हमने सेवा करनी। घर वो नहीं, नया परिवार जो भगवान ने बना के दिया, यो है। हमने सारी चीज न्यूए मिली है। ये तो एक दो उदाहरण खातर थी। इसे तरह जिस तरह स्कूल, यूनिवर्सिटी है, बाबा न्यू कह, मैंने यो स्कूल खोला है। स्कूल वे भी हैं जड़ै मुश्किल तै जावे हैं बालक, माँ बाप पढ़ण खातर भेज दें, बालक फांसी खा जाए, वह भी स्कूल है। ये कोटा में रोज मरण लाग रहे बालक, माँ बाप भेजे भी हैं और धक धक भी हो ही रहा है, कदे म्हारले का ए ना नंबर आ जा। पीजी में भेजे हैं, के हो है, के करे हैं बच्चे, इस चीज का माँ बाप ने भी नहीं बेरा बेचारां ने। बड़ी कॉम्प्लिकेटेड लाइफ हो रही है। पढ़ना पढ़ाना जो कि एक सब तै बढ़िया चीज थी, स्कूल, कॉलेज, उसमें पढ़ना, टीचर्स के पास रहना, एक बड़ा प्यारा एक्सपीरियंस जो होया करदा, उसते भी डर लागे है। स्कूल भेजदी हाणी बच्चे माँ बाप ने डर लागे है, पढ़ांदी हाणी टीचर्स ने डर लागे है। कदे बालक उन पे कोई आरोप ना ला दी, यो आ गया। नहीं तो माँ बाप टीचर्स पे भरोसा करया करते। बच्चा ने सिखा के ना एक टीचर, टीचर्स का यो हाल हो रहा है, टीचर किसने बना दिए, न्यू समझ में नहीं आंदा। 10 टीचर हैं तो दोयां की आपस में बिगड़ गई, एक दूसरे की टांग खींचण खातर बालकां का गलत प्रयोग करते हैं, दुरुपयोग बच्चा का। उसमें फिर माँ बाप भी इन्वॉल्व, फिर उसमें पीसे ऐंठण की बात है, उसमें कितने षड्यंत्र है। तो शिक्षा व्यवस्था जो कि फ्यूचर देण खातर के ये भारत का भविष्य तैयार करेंगे, और उस संस्थान के ये हाल हो रहे हैं, तो बड़ा खतरनाक लेवल चल रहा है। दूसरी तरफ बाबा न्यू कहवै है, मैं भी स्कूल खोलूं हूँ आके, वह भी स्कूल है, जड़ै माँ बाप मोटी फीस दे हैं, बालकां ने लाट साहब बना के न तड़के ही भेज दे हैं, 2.5 साल के बालक ने जबरदस्ती चढ़ा दे हैं बस में, जणु यो पायलट बन के लिकड़ेगा इस बस में ते। वो कोड बै सूसू करेगा, कोड बै चीची करेगा, कोड बै उसने भूख लागेगी, वो रोवे कितनी बार गा। तड़के 7:30 बजे चढ़ा दिया बस में, 2:30 बजे चिलचिलांदी धूप में आप अगर बच्चा ने देखो, मैं स्कूल तै आऊँ हूँ, उस टाइम में स्कूल बस में तो छोटे छोटे बच्चा ने उतरदे आप देखो, तो कई बार न्यू लागे है कितना भूंडा हाल कर रख्या है इन बालकां का। उनके माँ बाप ने, मैं तो न्यू सोचूं, अकल नाम की चीज नहीं। 2.5 साल के बालक ने जो स्कूल में भेज दें जो माँ बाप, आप के सोचोगे, कसाई हैं के माँ बाप हैं? तो माँ बाप भी माँ बाप ना रह रहे। वो एक जावे था, वो काटड़े ने खींचे थी एक लुगाई, काटड़ा पाछे ने जावे था, जाया ही करे काटड़ा तो, आपने खींचा होगा, तो वो पाछे ने खिंचावे। कहा करे ना, क्यों काटड़े की ढाल पाछे ने खिंचावे है, काटड़ा पाछे नहीं खिंचाया करे। बालक भी देखे था उसने, न्यू बोला, "माँ, ये कित जा है?" न्यू बोली, "कुछ नहीं, पानी प्याण खातर ले जाए।" न्यू बोला, "अच्छा।" बोला, "मन्ने सोचा काटड़े ने स्कूल में ले जाए।" क्योंकि बालकां ने धक्के ले जा हैं, बालक घर ने रहना चाहो, तो बड़ा बुरा हाल हो रहा है। भगवान ने भी स्कूल खोला। देखो कितनी मजेदार बात है, 1 घंटे का स्कूल खोला है ना, 8 घंटा का नहीं। बाबा ने बेरा है, अक यो तो फांसी देने का काम है, यो को पढ़ाई हुई, न्यू कह 1 घंटे का स्कूल खोल दिया। फिर उसमें किसे कुर्ते पहर के आ जाओ, को प्लाजो पहर के आ गया, को पैंट पहर के आ गया, को दामन पहर के आ गया, को जींस पहर के आ गया, आ जाओ भाई, कोई आ जाओ। किसे जात का, किसे धर्म का, किसे देश का, किसे गांव का, शहर का, सारे आ जाओ, कोई भी, और सारे बैठ जाओ एक एक क्लास में। कितनी वंडरफुल, इसा वंडरफुल स्कूल, ढाल ढाल की ड्रेस, ढाल ढाल की शक्ल, ढाल ढाल की उनकी भाषा, सब कुछ न्यारी न्यारी। और सारे बैठ जाओ एक एक क्लास में, बिछा दिया आपने, यो बिछा दिया, बैठ जाओ इस पे सारे। एक माता 80 साल की, एक लड़की छठी क्लास की, दोनों एक ही क्लास में बैठ जाओ। बूढ़ी भी उसे क्लास में, छोटा बालक भी उसे क्लास में, अपना अपना फैशनेबल। कॉलेज में जाने वाले बालक न्यू समझे हम तो करा के यहाँ, वह भी उसे क्लास में बैठ जाओ थम भी। कोई किम्मे है चाहे, सारे एक क्लास में। और तो और, सारे एक के पाठ पढ़ो, काढ़ लो अपनी किताब और तीसरा पाठ, सारे तीसरा पाठ पढ़ेंगे, है ना? कितनी वंडरफुल चीज, 1 रुपया नहीं लेना। कई बार लोग न्यू सोच ले, रुपये लेंदे होंगे ये, अब बाबा फीस नहीं लेंदा किन्ने भी। तो ये जो डरपोक हैं, न्यू सोचे कदे म्हारे पर रुपये ले लें, उन्हें न्यू कह दां, थम लेके ना आओ, पढ़न खातर खाली खाली आ जाओ। तो इतना वंडरफुल स्कूल खोल दिया बाबा ने। इब या आपकी चॉइस है, आपने उन्हें स्कूलां में डंडे खाने हैं और सारे दिन खड़ा रहना है लाइन में, खड़े हो जाओ कॉपी दिखाओ, खड़े हो जाओ कॉपी दिखाओ, या फिर आड़ै मजे तै पढ़ना है। और उड़ै पढ़ के ने के बनना है, चपड़ासी की भी गारंटी कोनी। ग्रुप डी की आज भर्ती काढ़ दो आप, लाखां बालक देंगे, एमए पास बालक ग्रुप डी खातर पेपर देंगे। लेकिन आड़ै बाबा के कहवै है, मैं थामने देवता बनाऊं। छोटे मोटे तो बातें नहीं, भगवान के कहे, प्रिंस प्रिंसेस बनाऊंगा। कई बार तो अपना आप पे हंसी आवे के हम और प्रिंस प्रिंसेस बनाएंगे, हैं? बूढ़ी माता उसके न्यू भी याद नहीं रहंदी, मैं आत्मा हूँ अक शरीर, अक आत्मा रूपी शरीर, अक शरीर रूपी आत्मा। कई बार क्लियर नहीं होंदा, लेकिन बाबा की गारंटी है, देवता बनाऊंगा। तो कौन सी पढ़ाई बढ़िया? आप खातर चॉइस है हर जगह। वो जो आपके दादाजी कहा करें ना, खेल का कि भेड़ का, न्यून जाना है, न्यून जाना है। हॉस्पिटल है तो भी जबरदस्त है, बाबा न्यू कहे यो हॉस्पिटल भी है, मैंने खोल्या, सारी चीजां का इलाज होएगा। एक के डॉक्टर उड़े के है, कान के इस हिस्से का इलाज दूसरा डॉक्टर करेगा, इसका दूसरा और इसका दूसरा, बहुत भूंडा रासा। आपके सिर में दर्द है तो न्यारे डॉक्टर धोरे जाओ, गले में है तो न्यारे डॉक्टर धोरे जाओ, टांग में है तो तीसरे डॉक्टर धोरे जाओ। सारे दिन अपॉइंटमेंट लेंदे रहो, एक डॉक्टर इलाज नहीं कर सकता। आड़े भगवान के कहे, पीसे कोनी, कंगाल हो रहे हो, ठीक है, मैं ही इलाज कर दूंगा इसका भी। पेट दुखे है, इसका इलाज भी मैं ही कर दूंगा। दारू पी पी किडनी खराब हो रही है, ठीक है, इसका इलाज भी मैं ही कर दूंगा। सारी चीजां का। इसका पढ़ पढ़ के दिमाग खराब हो रहा है, यू फांसी खाण नै हो रहा है, इसका इलाज भी, डिप्रेशन के नजदीक जा रहा है, तो इसका इलाज भी मैं ही कर दूंगा। इब या आपकी चॉइस है, आपने कित ओड़ जाना है। ऑपरेशन करा करा के ने एक एक अंग कढ़वाने हैं भीतर ते, अक न्यूए ठीक ठाक रहना है बिना इंजेक्शन लाई, और भगवान की याद ते ठीक होना है। चॉइस आपकी, आपने के करना है। कई जे निखट्टू हो हैं, उन उड़े रांभ के मरना हो, ज्ञान समझ में आंदा ही नहीं। बढ़िया बढ़िया चीज बताओ, न्यूए जुकर बोला 84, या चीज समझावां भाई, आदमी आदमी बनेगा, भगवान ने आके बताई है। धक्के न्यू कहेंगे ना, मैं तो गधा बनूंगा। बोले ना, 84 लाख योनियां में जाना ही पड़ेगा सबने। तो फिर आपके दादाजी के कह्या करें, तू जाइए भाई, मैं तो जा नी। वो भूंडली भी कह दिया करें, उसने मैं राख लूं हूँ। आप तो बल्कि कईयां ने ज्ञान सुनावां, उन तै समझदार तो मन्ने वा एक माता जी लागी। आप भी सोचो कौन सी माता जी लागी समझदार। एक बार मेले में गई दुरानी जेठानी और वो जेठ खू गया, भोला सा होगा। वो खू गया तो किसी ने मेले में टोंदी हांडी, पाया कोनी ने, किसी ने कह दी कि पुलिस में रिपोर्ट करा दो। आड़े रिपोर्ट करा दो, देखो इसा इसा आदमी खू रहा है, तो वे टोह देंगे। तो बोले ठीक सै, चलो। थाना में चले गए। पहले वो पूछण लागे, बोले भाई किसा था ताई, ताऊ किसा था? तो ताई बोली भाई 5 फुट 10 इंच तो हाइट थी, गोरा गोरा था, सुंदर था, बताया उसने। दुरानी देखे उस कानी, न्यू बोली, "आए, ये ताऊ इसा तो कोन था।" क्योंकि जाणे तो वा भी थी। न्यू बोली, "इसा तो कोन था।" न्यू बोली, "डट जा ने, बूढ़ा ने जिसा टोया था, टोया था, इब ये टोएंगे तो सुथरा तो टुआ नहीं।" भूंडी शक्ल का तो टोए राख्या था। इब जब दूसरा टोणे लागे तो सुथरा तो पा जाएगा। समझदार थी ना। तो ये भगवान कहवै है, इस दुनिया में रहना है कि उसमें चलना है। वो परिवार बढ़िया कि यो परिवार बढ़िया, उस स्कूल में पढ़ोगे कि मैं पढ़ाऊं इसमें पढ़ोगे, उसमें ऑपरेशन करके सारे टांके लुआने हैं कि मैं ठीक ठाक कर दूंगा उन्हें बिना टांके लाए। तो कितनी सारे ऑप्शन दिए हैं भगवान ने, कि न्यून जाना है कि न्यून जाना है। तो ये बताओ कित ओड़ जाना है? इसे में आड़े जाना है। तो या चीज समझ में आने में टाइम लागे, लेकिन समझ में आया पाछे तो पुरुषार्थ करना बच जाए। और आप देखो पुरुषार्थ कितना आसान है। 1 घंटा पढ़ाई पढ़ा दी, इब जाओ भाई सारे बालको थारी छुट्टी, है ना? और के करियो घरां जाके, जो 1 घंटा पढ़ाया है उसने याद करी जाइयो। उसमें तो थारे चार बात याद रहे, आठ बात याद रहे, और धीरे धीरे के होगा, शुरू में दो बात याद रहेंगी, कोई बात नहीं ना। तो कई किसे हुए हैं, आजकल हम स्कूल में पढ़ावां हां ने, म्हारे धोरे एक माता जी आई, बाल वाटिका में, बाल वाटिका एक शुरू करी है छोटे बालकां की क्लास म्हारे, तो उसमें 4 साल का बच्चा है, एक छोटा सा आण लग गया है 3-4 दिन ते। उसकी माँ आई, बोले जी इसने होमवर्क कोन दिया। माँ, तू इस पे किल्ले बुआ ले ने, होमवर्क की के जरूरत सै? मैं कह बुआया करो, ले म्हारे तो तीन ए किल्ले हैं, हाँ, फिर दो इसके नाम के भी माल ने ले ले, यो भी बोलेगा होमवर्क कोनी दिया। मैं कहा, इसने स्कूल में बैठ तो जाण दे पहले, 3 दिन स्कूल में आंदे ने होए हैं, जी तो लागण दे इसका। इसते इतना होमवर्क दे दिया, यो फिर स्कूल में ही ना पढ़े। तो कईयां के के हो है, अक आज आंदी है, 4 दिन सुणदी है, मेरे तो किमे याद ए ना रहंदा, फिर हम जानते हम जाने के का फायदा के है। यो एंगल इसा कसूता पकड़ राख्या है, तेरे एक दिन जाण में कोनी समझ में आवे, तेरा अगर अच्छा लागे उड़े तो तू बैठी रहा कर, तेरा के किमे लागे है? उड़े बैठ के भाड़ा लागदा नी, तन्ने जुर्माना देणा नी। बैठी बैठी सुणी जा, तेरे 10 दिन में एक बात याद रहेगी, महीने में तेरे चार बात याद रहेंगी, धीरे धीरे बढ़ती चली जाएगी ये चीज। और वैसे भी एक चीज है कि जो इतने सालां ते, इतने जन्मां ते आप जिन घरां में, जिन परिवार के सदस्यां के बीच में, जिस काम धंधे में रहो हो, वा चीज दिमाग में किस हद तक फिट हो रही है, याद तो वो चीज आंदी। सर्कल है यो एक, उस सर्कल ने टूटण में कुछ तो टाइम लागेगा ना। वे चीज आपने सारी याद आवेंगी। मैं आत्मा हूं, या एक बार याद आवेगी, एक बार प्रैक्टिस करांगे, फिर 10 बार करांगे, 20 बार करांगे, सारे दिन करांगे, तो आपके धीरे धीरे ये चीज याद रहनी शुरू हो जाएंगी। और वह जो कबाड़ इकट्ठा कर राख्या था, अक मैं तो दूसर में तो आई ने, जब मेरी माँ ने 51 कासण दिए थे, ये सारी चीज जो याद कर राखी, ये धीरे धीरे फेड होंदी चली जाएंगी, हल्की होंदी चली जाएंगी, फिर खत्म होंदी चली जाएंगी। और एक टाइम ऐसा आवेगा, कुछ समय के बाद, जब आपने न्यू लागेगा कि वह इस जन्म की बात थी, पिछले जन्म की बात थी। आपने अपना ही जीवन ज्ञान ते पहले का यूं लागेगा जणु मैं भूल गई और वो सारी पिछले जन्म की बात थी, ईब की नहीं। आपके इतनी भूल लागण लाग जाए। और वो बाबा कहवै है, उस खातर थोड़ी प्रैक्टिस करनी पड़ेगी। क्यूकर करनी पड़ेगी? काम धंधा छोड़ के बैठना नहीं है। उस खातर करना के है, 1 घंटा जो आप सुन के गए, उसमें ध्यान ते सुनना है पूरा। उसमें तो आपने दो बात अच्छी लागी, जो अच्छी लागी वो तो याद रहेंगी ना, वे दो बात याद रही। सारा दिन फिर घरां जाया पाछे काम करती आनी भी वे दो बात दोहराई जाइए, आपके पक्की हो जाएंगी। वे दो तो पक्की होगी, अगले दिन कोई और नई बात आपने अच्छी लागे। इस तरह आपकी ये चीज बढ़ती चली जाएंगी। और इसमें घबराण की बात ए नहीं कि मेरे तो किमे याद ए नहीं रहंदा, डंडे भी कोनी लागे आड़े इस पढ़ाई में। भगवान ने इसा स्कूल खोला है, मीठे मीठे बच्चे कह के तो पढ़ावे, कितने प्यार ते। ब्रह्मा भोजन खावां हां, एक दूसरे ते मिलके न सारे राजी होवां हां। इब संडे ने आपां सारे मिले आज, किसे ने पूछा, अब तेरे कै नंबर आवेंगे, तेरी तैयारी है कि नहीं, तेरे ते के पूछेंगे, तेरे कै प्रश्न याद हैं, कुछ नहीं। ये चीज आपके सहज रूप ते आंदी चली जाएंगी। इस खातर कोई मेहनत नहीं करवांदा परमात्मा, क्योंकि भगवान ने बेरा है, मेहनत कर करके तो ये छिक लिए, बेचारे थक रहे। तो इतना सहज ज्ञान दे है भगवान, बाबा आके इतना इजीली करे है सब कुछ कि आपने बेरा ही कोनी पाटे कि मेरा परिवर्तन कद में हो। सिर्फ एक सहज रूप ते जो बतावे वो करते जाना, सारी चीज ठीक होंदी चली जानी। आपका तन, आपका मन, आपका जीवन, आपका परिवार, आपका सारा सब कुछ, सारी चीज शुद्ध होंदी चली जाएंगी, सारी चीज ठीक होंदी चली जाएंगी। स्ट्रेस की कोई बात नहीं। या पहली इसी पढ़ाई है जिसमें तनाव नाम की चीज ए नहीं है, नहीं तो सारी पढ़ाइयां में तनाव दुनिया भर की। ठीक है, तो ईब एक बार ओम शांति।